ओ छिंबड़ुएं दे कन्नै, ओ छिंबड़ुएं दे कन्नै अग्ग नेईं जलानी ओ, लेई दे गैस चु'ल्ला रुट्टी तां पकानी ओ, लेई दे गैस चु'ल्ला रुट्टी तां पकानी ओ। ओए मारदी ऐ ताने, ओए मारदी ऐ ताने मिकी नित जठानी ओ, लेई दे गैस चु'ल्ला अग्ग नेईं जलानी ओ, लेई दे गैस चु'ल्ला अग्ग नेईं जलानी ओ। ओए धुआं लगी लगी, ओए धुआं लगी लगी दुखदियां अक्खियां, धुआं लगी लगी दुखदियां अक्खियां, पायो कजले दी धार सांभी सांभी रक्खियां, पायो कजले दी धार सांभी सांभी रक्खियां। मेरे लौंग मरे लश्कारे, मत्थै बिंदलू चमकै ओ। बड़ा खूब, बड़ा अच्छा जेह्ड़ा तुसें गीत गाया। दोस्तो, अज्ज डाढा दुख होंदा असेंगी जिसलै पता चलदा भई साढ़े लोक जेह्ड़े न, खास करियै अज्ज अस बच्चें गी डोगरी बोलने थमां रोका करने आं, पर जिसलै नेह् जेह् कलाकार बड़ी मिट्ठी सुरीली आवाज दे बिच अपनी एह् जेह्ड़ी लोक गाथा गांदे न, लोक गीत गांदे न, बड़े मना गी चंगे लगदे, मिट्ठे लगदे, सुरीले लगदे। दोस्तो, अज्ज तक्कर केई बारी में थुआढ़े कन्नै भांति-भांति दे डुग्गर पकवान जेह्ड़े ओह् सांझे कीते, जि'यां घ्यूर, बब्बरू, मते सारे होर पकवान। पर अज्ज तक्कर साढ़ा जेह्ड़ा प्रमुख पकवान हा, जेह्दियां भाजियां जंदियां हां, खास करियै पराने जमाने दे बिच, ओह् ऐ चरोलियां। चरोलियां जेह्ड़ियां अज्ज तक्कर जिक्र निं होई सकेआ, पर अज्ज ग्रां सनूरे दे बिच असें दिक्खेआ भई लोऽ चढ़ी दी ऐ, और खास करियै जेह्ड़ा दमासे दा म्हीना चला करदा, भांति-भांति दे लोक इस म्हीने दे बिच पकवान पकांदे न। जि'यां कोई चिल्ले पका दा, कोई अपने मालपूड़े पका करदा, उसी बंडना, कन्नै पूरा हफ्ता अपने आंढी-गुआंढी गी, बच्चें गी बी देइयै ते ओह् दान पुन्न बी होंदा। अज्ज इस ग्रां दे बिच दमासे दा उप्पर जेह्ड़ा पकवान पक्केआ, ओह् साढ़ा डोगरी पकवानें दा स्हेई जेह्ड़ा पहचान देने आह्ला पकवान हा, जेह्दी पराने जमाने दी भाजियां जंदियां, ओह् ऐ चरोली। पर मिगी लगदा अज्ज दे जमाने दे बिच कुसै गी चरोली पकाना बी निं औंदी होनी। पर इस घरा दे बिच असें दिक्खेआ, नमीं पीढ़ी दी नूंह् बी कन्नै बेहियै पका दी ते सस्स बी पका दी ही। लगदा भई चरोलियें आह्ला जेह्ड़ा ओह् जमाना फ्ही मुड़ियै औग बापस। सोआद बी डाढा, थुआढ़े सामनै में चक्खेआ, मिगी लग्गा करदा, मिगी खंदे दिक्खियै मन थुआढ़ा बी करा दा होना खाने गी। ओह् जीभां दस्सा दियां थुआढ़ियां गिल्लियां होई दियां। असेंगी ते लग्गी जंदा दाऽ भई ग्राएं च जाइयै। हून तुसें गी बी अगर एह् सोआद लैने न ते मिगी लगदा ग्रां च गै जाना पौना, शैह्रें च एह् लेई लोऽ निं लब्भी सकदी, एह् लेह् सोआद निं लब्भी सकदे। एह् गल्लबात दा सिलसिला सांझा होआ करदा ग्रां सनूरे दा। हून ग्रां दी होर सैर करियै होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने।